कोई भी काम करया करो, कोई भी काम रो मुहूर्त किया करो, जणो अपने कने कोई भी मजदूर होए, वो मजदूर रो आशीर्वाद लेन पसे काम करनो, क्योंकि बुण काम रे मो अपने करण में कोई समस्या नी आया करे, क्योंकि भगवान कोई भी रूप में आया करे, भगवान सिर्फ गरीबी री रूप में आया करे, वो भी मजदूर बणन। जे मजदूर रो आपे आशीर्वाद ले कोई भी काम री शुरुआती करो, तो उण रे मो कोई भी काम रे मो कमी आवे री तो हूँ तोने छाती ठोकन कया करूं, उण काम रे मो कोई कमी नी निकाल सके। ओ भाई साहब, आपरो काम हरू कियो कोन, ओणो पहला मजदूरों ने बुला, मजदूरों खनो आशीर्वाद ले पसे काम रो ठिप्पो दियो, तो और बिल्डिंग बनाने रे मो कोई समस्या नी आई। और भगवान रो और मजदूरों रो सबों रो आशीर्वाद रह्यो। मारो कहणो तो ओ भी है कि मजदूरों ने भगवान मान कर काम करो, तो आपरे कोई भी काम रे मो प्रॉब्लम नी। बाकी तो साहब आपरी राय कोई है, कमेंट रे अंदर लिख्या जाए। श्री राधे राधे।